गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। अमलेश नागेश के अवइया पिक्चर के गाना ला मैं गुनगुनात रहे हों। बिल्कुल, अगर आप मन भी देखहू ये गाना ला, तो आप मन भी गुनगुनाए लग जाहू अउ नाचे कूदे बर घलो, काबर ये गाना बिल्कुल लोगन मन के अंतस म समा गे। तभे ये गाना एक दिन म रिकॉर्ड 4.5 लाख से लोगन मन भी ज़्यादा ये गाना ला देख चुके हे। तो नमस्कार, जय जोहार, मोर नाम है चंदू निर्मलकर अउ आप मन देखना शुरू कर चुके हो संगवारी the लोक मीडिया। तो संगवारी हो, आज आप मन ला बतात हों अमलेश नागेश के अवइया नवा पिक्चर हंडा के बारे म। ये पिक्चर के आखिर का कुछ खास बात हे, यहू ला मैं आप मन ला बताहूँ, तो बिल्कुल बने रहो वीडियो म। चलो शुरू करत हों। ये पिक्चर के शूटिंग कहाँ होए हे अउ लोगन मन के का कुछ कहना है, यहू ला मैं आप मन ला बतावत हों। तो संगवारी हो, ये फिल्म के पहली पोस्टर रिलीज हो गए हे, जेमा भैरा कका ह हंडा ला हाथ में पकड़े हुए नजर आए हे अउ ये हंडा म सोना के सिक्का से भरा हे, जोन ला अमलेश नागेश यानी भैरा कका ह भागत हुए नजर आए हे। अमलेश नागेश के हंडा पिक्चर म कोन कोन नजर आए हे, यहू ला आप मन जान लो। गोरी वो, गोरी वो, ये गाना ला लेके लोगन मन के सुघर कमेंट आवत हे। लिखथे कि लिफाफा देख के बता सकथव अंदर का हे। ये पिक्चर के सुपरहिट होए के गारंटी मेहा देवत हों। ये तो पूरा छत्तीसगढ़ ला हिलाने वाला मूवी ये। हमर भैरा कका, आप मन ला बहुत बधाई हो। एक संगवारी ह कमेंट म बताइस हे कि ये गाना के शूटिंग ह मलेवा अंचल के गोद म बसे रसेला में ये गाना के बेहतरीन शूटिंग होए हे। संगवारी हो, बिल्कुल अमलेश नागेश के अवइया नवा पिक्चर हंडा पिक्चर के रिलीज डेट घलोक आ गे हे। आप मन ला जान के ये अड़बड़ खुशी होही कि ये पिक्चर जोन हे 5 जुलाई को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म रिलीज हो जाही। ये पिक्चर के पहला पोस्टर घलोक आ गे हे, जेमा अमलेश नागेश जोन भैरा कका के ये पिक्चर म नजर आए हे, वो ह एक हंडा ला रखे अपन पास अउ हंडा ला लेके जात हे। तो एक अइसन फोटो पोस्टर यूट्यूब म रिलीज करे गे हे म्यूजिक के साथ, अउ बताए हे कि ये पिक्चर ह जोन हे 5 जुलाई को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म रिलीज हो जाही। तो बिल्कुल संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। मिलथों अउ नवा वीडियो के संग, अउ नवा अपडेट के संग। बिल्कुल अमलेश नागेश के अवइया पिक्चर ला लेके मैं हा लगातार आप मन ला अपडेट देवत रहूँ, तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करहू, मोर साथ जुड़हू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।